أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. سلام عليكم ورحمة الله وبركاته. आए हम कुरान मजीद पारा नंबर 1 सूरतुल बकरा आयत नंबर 138, 138, 39 की मश्क करते हैं। सिबगतल्लाह वमन अहसनु मिनल्लाहि सिबगतन व नहनु लहू आबिदून। कुल अतुहाज्जूनना फिल्लाहि वहुव रब्बुना व रब्बुकुम वलना अअमालुना वलकुम अअमालुकुम वनहनु लहू मुखलिसून। सिबगतल्लाह वमन अहसनु मिनल्लाहि सिबगतन व नहनु लहू आबिदून। कुल अतुहाज्जूनना फिल्लाहि वहुव रब्बुना व रब्बुकुम वलना अअमालुना वलकुम अअमालुकुम वनहनु लहू मुखलिसून। स्वाद जेर बा सिब गैन जबर गा सिबगा ता जबर लाम तल सिबगतल लाम खड़ी जबर ला हाजिर ही सिबगतल्लाहि वाव जबर वा मीम जबर नून मन व मन अलिफ जबर हा आह सीन जबर सा ahsa नून पेश नू ahsanu मीम जेर मी नून जबर लाम नल मिनल लाम खड़े जबर ला मिनल्लाह हाजिर ही मिनल्लाहि। स्वाद जेर बा सिब गैन जबर गा सिबगा ता जबर वा तौ सिबगतौ वाव जबर वा नून जबर हा नह व नह नून पेश नू व नहनु लाम जबर ला हा उल्टा पेश हू लहू ऐन खड़ी जबर आ बाजिर बी आबी दाल पेश वादू आबिदू नून जबर ना आबिदून। काफ पेश लाम कुल अलिफ जबर आ कुल आ ता पेश तू कुल अतु हा जबर जीम हा जीम पेश वाजू कुल अतुहाजू कुल अतुहाजू नून जबर ना नून जबर अलिफ ना कुल अतुहाजूनना फाजिल लाम फिल लाम खड़ी जबर ला फिल्ला हाजिर ही फिल्लाई वाव जबर वा हा पेश हु वहु वाव जबर वा वहुवा रा जबर बा रब्बा पेश बु रब्बु नून जबर अलिफ ना रब्बुना वाव जबर वा रा जबर बा रब व रब्बा पेश बु व रब्बु का पेश मिम कुम व रब्बुकुम वाव जबर वा लाम जबर ला वला नून जबर अलिफ ना वलना अलिफ जबर ऐन आ मीम जबर अलिफ मा अमा लाम पेशलू अमालू नून जबर अलिफ ना अमालुना वाव जबर वा लाम जबर ला वला का पेश मिम कुम वलकुम अलिफ जबर ऐन आ मीम जबर अलिफ मा अमा लाम पेशलू अमालू का पेश मिम कुम अमालुकुम वाव जबर वा नून जबर हा नह व नह नून पेश नू व नहनु लाम जबर ला हा उल्टा पेश हू लहू मीम पेश खा मुख लाम जेली मुखलि स्वाद पेश वासू मुखलिसू नून जबर ना मुखलिसूना। सिबगतल्लाह वमन अहसनु मिनल्लाहि सिबगतौ व नहनु लहू आबिदून। कुल अतुहाज्जूनना फिल्लाहि वहुव रब्बुना व रब्बुकुम
ولنا أعمالنا ولكم أعمالكم ونحن له مخلصون. صبغة الله، ومن أحسن من الله صبغة ونحن له عابدون. قل أتحاجوننا في الله وهو ربنا وربكم ولنا أعمالنا ولكم أعمالكم ونحن له مخلصون. آئے ہم ان دونوں آیتوں کی تلاوت کرتے ہیں۔ أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. صبغة الله، ومن أحسن من الله صبغة ونحن له عابدون. قل أتحاجوننا في الله وهو ربنا وربكم ولنا أعمالنا ولكم أعمالكم ونحن له مخلصون. صبغة الله، ومن أحسن من الله صبغة ونحن له عابدون. قل أتحاجوننا في الله وهو ربنا وربكم ولنا أعمالنا ولكم أعمالكم ونحن له مخلصون. انشاءاللہ آنے والی ویڈیو میں ہم اگلا سبق پیش کریں گے.